मेरी भाभी आली ने दे बाड़ क्यूकर कर राखी है, इन्हें शर्म नहीं आती, सारे का घेर लिया सबके। आए, उरे नै। हाँ। यो के कर राख्या तने? बाड़ कर राखी है, तने दिखदी कोनी? न्यू करया करे बाड़ ने? और कुकर करया करे? अरे इसकी सीध में जा है, यो आधे हिस्से में तेरा है ना, इसने न्यू भीतर भीत कने बाड़ेगी। मेरी बात सुन, फालतू बात तो करे ना, तने सवेरे सवेरे यो ए काम है के लड़ाई करण का? अर तेरा आधा घेर है, आधे में चाहे तू किम्मे कर, अर मेरे हिस्से में चाहे मैं किम्मे करूं, तने आटे के है? शर्म कर ले, वो तो थोड़ी बहुत है, ठीक है। तने या बाड़ उड़े भीत कने ला दी, लिकड़नी ए बड़नी ए मना कह है, तने कोई कोनी कहवे, उसर सिंडी हो रही है तू घणी। मुंह संभाल के बोल ले, नी सबेर पहली है ना मुंह ना फुड़वा लेगी, कदे भकाई फिरदी हो किसे की। तू फोड़ेगी मुंह ने? हाँ, मैं फोड़ूंगी। भाभी आली का गोसा इसा मारूंगी सिर में, मरड़ देने फूट जागा। मार। घणी उसर सिंडी हो रही है तू। तेरे लोग के सिर में, मार। मैं क्यों मारूं लोग के सिर में? सेधा तो मने तू, मेरा लोग मने सेधा है। तो मेरे घर क्यां की खाऊं हूँ, तन्ने क्यों सेधूं हूँ? रे भुआ, या बाड़ न्यू ना करनी थी, या तो न्यू होगी। अरे या ईब लग कांध का ना लगी थी, अरे ईब लगेगी, तेरे में जोर हो तो रोक लिए। जोर तो मेरे में भतेरा है, जोर तो मेरे में इतना ना पापा पादर का पाड़ दूं। ठीक है, तू कदे किम्मे ना पाड़ेगी, समझ गई? दो टुक्का ने जगह कोनी, हंड बकवाद कर दी। अच्छा, मारे टुक तू पोक जाया करे। और बेकार बेरा दी। अच्छा, तू है तेरी माँ ने अच्छी जामी है के? हम तो तने गधी ए दिखांगी। मैं न्यू कहूँ, मेरे गेला पचोले ना मारा, बता दी है। तन्ने मारी है मेरे गेले, मैं तो मेरे काम सिर जाऊँ। हाँ, तो ठीक कहूँ। ठीक है। तन्ने कोई ना कहता, बुआ मन्ने सब कहे है, अकी बाड़ ना डालो, बाड़ ना डालो। घणी उसर सिंडी ना बना, समझ गई? मारूंगी गाल में बगा का, फूट जाएगा तेरा मम्मी रहा। उंडी तासड़ा बरगे मुंह आली, जब मैं अपने आलिया पे आगी ने, तो के बेरा किसका ममीरा फूटेगा और किसका बचेगा? यो तासड़ा है ना, यो तासड़ा सा मुंह मेरे खसम की कमाई तो हो रहा है, तेरे घर ता ना हो रहा। फिर मैं भी नहीं हो रही हूँ, मेरे खसम की कमाई का हूँ, ना खांदी तेरे लोग की, ना खांदी तेरे छोरे की, आगी समझ? तू है ना मेरी गेला बहस ना करे। किसने करी है बहस? हाँ। किसने करी है? क्या तू लड़ाई के काम करे है? फिर क्यों टोकै तेरी बुआ ने? घणा मजा आवे। शर्म नहीं आती तने? अच्छा, तो बड्डी घोड़िया की खत्म होई रांड मन्ने कवे। बताऊं के तने? खत्म होई रांड, मारूंगी सुसरी का। फिर क्यों छेड़े तेरी बुआ ने? आधे गाम के मुंह में को आंगली फेरन न हो रही है। तेरे बरगी खत्म होएड़ी घटिया लुगाई नहीं देखी मने। तेरे तो गई गुजरी कोन्या। ए हंडा कुतिया, गाल मापती तो तेरा एक भी घर नहीं छोड़ रख्या जिसका घर में तू फांस ना बजवाती हो। शर्म करे, समझ गई? और जात पछ मेरे स्यामी आ गई ना, मेरी भाभी ने दो टुक बना दूंगी। मुंह संभाल के बोल ले, उम्र का लिहाज करूं हूं ने, इसका यो मतलब कोनी अक्सर पकड़ के नाचेगी। तू उम्र का लिहाज करा है, रख उगाड़ी, तू उम्र का, मने पर न्यून तालन दे तू। उम्र का लिहाज करा है ना, तू इतने बोला ही कोनी है। और मैं इनको रहन दे, फांडी टंगाली चले तो तेरे पे जा कोनी। मेरे पास कितने ना होंदा हो, पर तेरे पर की मन पसार नहीं आवे है। और रहन दे, कितनी पसार है, इसी पसार दूंगी, धरती में तो उठण जोगी नहीं रहेगी। हाँ, तो जी हाँ, टकराई थी कोई हेमलता। हाँ, ओए हेमलता, देखी नहीं हेमलता बोली हो रही है। दोबारा छेड़ लिए तेरी बुआ स्वाद पड़े तो। हाँ, आ जाइए तो किसे टाइम आ जाइए। किसे टाइम आ जाइए। लड़ाई बराबर रो बाद। मांगी बड़ा कने। क्यों जोर मारी है? अरे है जोर में, काम की बात कह दो, इसके जब भी पतंगे लग गए हैं। या तो मेरी जगह है और मेरा जी करेगा ना, ओड़े लग बाड़ करूंगी, और तेरे में दम हो ना तो रोक ली। लोग तेरा अपना गू दे देंगे मुंह में, ठीक है? जब आप पट जाएगा तो। कितना खा रखा है? अरे तन्ने कितना खा रखा है? अरे मैं कहा भी ना करती आज पाछे। ये बात करे तू। शर्म ना आती इसने, न्यू ना बेरा के बड्डी है, छोटी है, हाँ, कर लूंगी ताई, इनकन भीतर कर लूंगी। जिसी सुथरी बोलेगी ना, उसे सुथरा जवाब लेगी। आगी बात समझ में? तो उगाड़े आदमी का किमे ना बिगड़ता। क्यों? तू उगाड़ी। उगाड़े ना। रोशन। के बात, लत्ते को पहर रखे मने? लत्ते के ना होया करे, शर्म होया करे, बात रस है कोन्या। तेरे तो सै ने। ए, बेलाज। तो झंडे गाड़ रखे होंगे, खत्म होएड़ी ने। 10 गोसे पाथू है इतनी आण में। थाप ले फिर। बेकार, तड़के तड़के दिमाग खराब कर दिया, कर दी दिमाग की दही। ये सारा दिन है ना, मेरा तो दिमाग चल रहा है कोनी, इस समय रहेगा। अरे इतना इसके नहीं धर लूंगी, इतना मने चैन नहीं आवे। क्यों आज तड़के उठती है खाज माचे थी मेरे हाथ में, अगर आज कोई ना कोई छत हैगा। अरे ये छत का ही मानेगी, चाहे मने घरा कूट कानी हो, कूट काऊंगी। बेकार ने। माणस खाणी का घणा ऊपरा ने मुंह हो रहा है, मैं करूंगी इसका इलाज। जित लग इसका हुड नी फोड़ लूंगी ना, इतना मन्ने के चैन पड़े से। मन्ने बेरा से, डाकण का इलाज के से, और वो इलाज मेरे हाथा बंधेगा इसका। माँ भी तड़के ही गई थी घेर में, अब बेरा नहीं लगना आई है, के करण लाग? शर्म नहीं आती उन्हें, न्यू नहीं बेरा, अक ओड़ बूढ़ी रांड गेला क्यूकर बतलाया करे। हाँ। के बात होगी, क्यूकर गरम हो रहे हो? ए वो ममता का ढेलड़ है, वो बाड़ बाबत लड़ पड़ी आज। माँ। मन्ने उसते न्यू कही थी, माँ बेबे, इस बाड़ ने सीधी कर ले, आनते जानते लोग गाल बक्के हैं, न्यू कहे हैं, इन्हें ठा के भीत के ना लाओगे के, किते लकड़न गारा छोड़ोगे के ना छोड़ोगे? वो एक बात कहा करे ना, अक वो कीचड़ में डला मारया छिटम छिट, तन्ने बेरा है कितनी कूदी हवा, क्यों पंगे मोल लिया करे सवेरे सवेरे? ये पंगा मैं मोल कोनी लेती, वा तो लड़न नै तैयार बैठी थी, ठीक है, वा तो बहाना ही टोहवै थी, इसी भूंडी भूंडी कह के गई है, फिर कसर मन्ने भी कोनी छोड़ी। क्यों, मैं तो क्यों सुणांगे, किमे कोई गलती कर राखी जो सुणांगे? तो वा तो न्यू कह है, पसार दूंगी, न्यू कर दूंगी, वो कर दूंगी। मैं कहा, तू आके देख। हम बहनों को तो पसार देंगे, हाँ। कोनी हांडूं उनको तो। मेरे तो लाड से बैठे हैं, उनको तो तन्ने पसार देंगे। मैं न्यू कहूँ, इसी लुगाई का कोई दीन धर्म ना होता, ठीक है, कड़ेलड़ है, उसने न्यू शर्म लिहाज कोन्या, तेरे ते उम्र में कितनी बड्डी है। एक तो न्यू कह दे, ठीक सै ताई, कर लूंगी बाड़े, अपना सीधी कर लूंगी। न्यू बोली, या तो न्यू होगी, के तेरे घर में हुआ सै, के तेरे बगड़ में हुआ सै, ये कोई बात हो सै? चल कोई बात ना, तड़के मैं चालूंगी घेर में, दोनों जनी सासू बहू ना सीधी करावांगी उसने बाड़ ना, और फिर बोलण दे उसने, मैं बताऊंगी। ए, तू के बतावेगी? वाए तेरे आली बात है, गूं में डला मारो, छिटम छिट होवे है। इसी लुगाई नहीं छेड़्या करते, सांपण है दो मुंह की, डसेगी तो भी ना बेरा पट्टै। तो फिर हमने डसेगी के? अपना घर क्या सिर फोड़ लेगी? तो म्हारे ऊपर खा रही है। कारण हम करता लेके आवां उसका, हैं? एक उसका खावां हां, उसकी धणी की कमाई खावां हां। तू ना बोलिए, मैं एकली ए भतेरी सूं और उस पर बाहर सूं, ठीक है? फिर नू कितना कोई कह देगा, थमने नू ही कह देगा के? कहण दे, मेरा खा जोगी, 70 कह के आई हूँ, उसने 10 कही है तो मैंने 100 सुनाई हूँ उस ताई। कितना तो मन्ने बेरा है, तो हम सुन के कोनी आओ। हाँ, बस तो फिर, और धर नहीं दूंगी, जिस दिन शामी आगी, उस दिन देख ना पसारूं गाल में। अरे एक बात बताऊं, या हांडै है लुगाइयां की शिकाई, इन्हें लुगाई बका रही हैं ना, इसमें इतना दिमाग ना है, थोथा चणा, बाजे घणा। चल छोड़ ना माँ, तू भी किसकी बात में लेके बिना काम ना सर में दर्द करण लाग रही है। चल चा बना के पियाऊंगी बढ़िया सी। अच्छा की कर दे टाल, और एक आधी प्याली सै ना, वो कॉफी बनाए दे। मेरा तो कति उसने बीपी डाउन कर दिया, तड़का ही तड़का ही। चलो तो इब ल्याऊं बना के, झाड़ू पाछा ही काढ लूं। ये झाड़ू पाछा काढ दिए ना, मैं कढ़वा दूंगी गैल लाग के भरण। कोई ना, मैं ही काढ लूंगी। अनु कहूं था, वो रामधन कोन्या के? वो रिश्ता ही कह सै। किसका रिश्ता? ये छनोला का, यो बैठा रख्या तने एक सिर पे। रिश्ते की कह था, कमानता ना धमानता ना, कोई न्यू छोरी दे देगा के? कहण का के होया? जब आके ना अगले देखेंगे, के बताओगा उनने? तू के सोचे, मैं हाँ भरया, तेरे तो पहले नाट लिया मैं उससे। मैं क्या करूंगा उसने? ले भी आया, मान ले ब्याह भी कर दिया, तो इस तक तू खुआण लाग रहा, उस तो और खुआऊंगा बैठा। राने माणस बधाण की कोई जरूरत कोन्या। अगला दो पीसे कमावेगा तो अपना ब्याह करवा लेगा, और ना कमावेगा ना तो हांडण दे रांडा। तो इसने समझा नहीं सकती थोड़ा बहुत? के समझाऊं? माणस ने समझाया करे, कुत्ते ने समझाया करे के? कुत्ता है अगला, सिर पर तो तारा है सारी बातां ने। किते जाके काम धंधा फूक ले, और किमे ना छुरा रेहड़ी ला ले किते। एक बात बताऊं, जिसने राना खाण ने मिल जाए ना, उसका जी काम करण ने करया ही ना करे। अर यो तो शुरू तै ही इसा है, तन्ने बेरा कोन्या, वो बड़ला कमा कमा का हार लिया, पर इसका कोई असर नहीं हुंदा इस बात का। अब तेरा बड्डा भाई लाग रहा है। म्हारा खून मीठा लागे है इसने। हाँ, तो प्या ही जा जब खून ना अपने ने। ये सिर पर तो तन्ने चढ़ा रखे हैं ना। बाप बेटा है ना, हमेशा बाप ते डरया करे। और तू तो किमे कहंदा है कोन्या, ये माँ ते के डरे थे बालक। मैं इस ते किमे कहण लागूं, जिद्दे तू भी खिंडा खड़ी हो जैसे ना, मेरा तो लाल सै यो, नंदलाल सै, इस रामायण का ही झूठा है। मेरी कही सारी मानना है। और रही बात मांगण की, मांग के तो दोनों है ना आई थी। फिर देख ले, बड्डा तो अपना काम धंधा करे है, यो तो उस बरगा कोनी लिकड़या। सारी गलती फिर माँ की हो है, बाप तो ठा जा हाथ, अक भाई चलो, आप संभालेगी। इसका तो इतना भी सहारा कोन्या, इसने नू बेरा सै खेत में पाणी ला रख्या है, नू ना तो गेहूं में खात बगाणी, नू ना सिरसम में खात बगाणी, अक एक दिन तो जा खेत ने संभाल। फिर बाबू रहा 16 साल का, यो क्यों करेगा? हाँ। बाबू बतेरा का मेरा है, आप कर लेगा। इसने 5-6 हजार रुपये तो लत्या चाहिए, गाड़ी तो चाहिए इसने हांडण ताई, और इसका है ना 1000-2000 रुपये इसकी गोज में चाहिए, बस। आओ जी नंदलाल, क्या हाल सै भाई? ठीक ठाक सो? ठीक सो बाबू। देख पाणी का लोटा लिया, इसके खुल सुना दे। देखिए माँ, सारी हाण मेरे गैल पड़्या रहा मेरा बाबू। और के करे तो? काम तू इसे करे है, लखण सुथरे करे तो कती ना पड़े, हैं? तो इसा के काम कर दिया माँ मन्ने? क्यों भाई, तेरे खेत में बांस आ जांदे है नी? तो खेत में बिक जाऊं बाबू, खेत में के हो रहा खेत में? खेत में किम्मे ना हो रहा भाई, बवाने से जाके बवा दियो, खाओगे के, ना जाओगे खेत में? तो फिर मैं नौकरी की तैयारी करने लग रहा रे। तू ना करता पुंजड़ भी, ठीक है? तेरी नौकरी कर रखे मरी इसी तिसी, समझया? तन्ने रुपये चाहिए बस। तो सवेरे 5 बजे उठ के जाऊं मैं रेस मारण में। यो जेद तो तेरा न्यू का न्यू है। ये तेरे रेस का लखण दिखे यो यार, अरे रेस मारेगा यो, उम्र लिकड़न ना हो रही सै इसकी। मारी मरवाण लाग रहा रेस, और के करेगा? भाई, जब ब्याह तो करवाना है, तो कितना काम धंधा शुरू कर दे। सरकारी तो तन्ने मिला नहीं, और प्राइवेट तू करे नहीं, तो भाई म्हारा खून पीवेगा के, म्हारा मीठा लागे के? बोतल में वो घाल के दे दूं तने, निप्पल गेल्या, लाग मुंह का चरड़ दे नै पी जाइए। तो ब्याह करवाणा है कोनी माँ मन्ने। ले, तेरे टांट ना फोड़ेगा सारी जिंदगी। चोला सिमवा दूं, वो पहर लिए। बाबू। बैठ जिए कोए से मंदिर में। हाँ भाई। माँ, क्या तरगेली पड़ी रहा है उसके? ले, एक और आ गया, एक और आ गया। ए, मात ना ले बेटा। ठीक हो भाई, काम धंधा, इन्हें काम धंधा सिखा दे किमे। आई माँ। ठीक है। मैं करण लाग रहा। बस। फिर तेरे काम तो भाई गुजारा हो गया घर का। आज तो इसका एकला का पेट सै, तड़के दो भी होंगे ये। बाबू, मेरा 70 भाई कोनी, एक भाई है, हांड फिर लेगा तो क्या हो जाएगा? न्यू करे। और 1000-2000 रुपये जो खर्च करया होगा तो क्या हो जाएगा माँ? हम क्यों गेल दे दिया कर भाई। बेटे, बिगाड़ ले, ठीक है, ये तन्ने ही काटेगा फिर पाछे, ठीक है, म्हारी तो इसका समझ मानती कोन्या। अरे माँ, एक बात बता, बीड़ी पीवे है, नशा करे है, सुल्फा गांजा पीवे है, तू तो भाई खर्च करे है बाबू। सवेरे घर तै लिकड़े सै, सांझ नै बड़े सै, मन्ने बेरा गाम में के माहौल सै, लोग के के ताने मारे सै। और करता होगा तो हमने बेरा पटन दे के, जिस दिन करता होगा उस दिन तो अगला घर आए ना बड़ता। और जिस दिन इस तरां काम करेगा ना माँ, थारे ती बात आने ना दूं, थप्पड़ मैं ही मार दूंगा इसके। लोग साबत गाम किलकी मारे, छाती बैठा लिया जब, इसने ना किते नौकरी लांदा, ना इसका पर्चा करता। बाबू, गाम ची किम्मे कहंदा हो, अजे मैं चालक का भी कोनी। चालक का तो कोन्या, तो यो मेरे धोरै बैठा सै ना उरे, किमे न किमे गरज में बैठा सै, इसका मर्ज सै। मर्ज है। लूणा बैठे इसने। 2000 की है, कर दे पूरी। पूछ तो ले इसते। 2000 की जरूरत कोनी माँ मन्ने, हजारें रुपये चाहिए, 1000। के करेगा भाई? कन्यादान का हल्का होगा किसे के? तो काम है बाबू मन्ने। के काम है, तो बता दे। के काम हो, काम भी तो किमे होगा, हमने बता दे, शर्मावे है। सारी ना बूझ्या करे बाबू, दे दे ना 1000 रुपये। 1000 रुपया खातर सारी बात बताओ इन्हें। सुधर जा, चेत में लिया दे इन्हें, ना मैं अपणे आली पै आ गया ना, जरे तेरे देवते भी नाचेंगे खड़े। मैं बताऊं, अपणे आली पे तू आंता ए कोन्या, आ जाएगा तो फायदे में रहेगा, ना नाक नू कटवा के ना आवेगा। आ जाएगा उस दिन तू भी खड़ी कूदेगी, मन्ने भी टूक ना देगी। अरे जे तेरे समझ में कोनी आंदी के, माँ एकली बैठी हो ना, जब मांग्या कर रपिए, बाबू आगे ना ले। हाँ, माँ धोरै मांग्या करो, माँ खान खोद रही है रुपया की, ठीक है? सही कहूँ माँ। ले ये दे दे, बिना क्यों है? के करना दे, दे, देखा है जे। ठीक सै माँ। के तावली खोस के दिए सै। इन्हें सुनानी सुनानी हो है, इसे तो आखिर में देने हैं। हाँ। अरे हम यो तो फायदा उठा रहा है। तू तो अपने लक्षण कर ले, किते फूक दूं उठा के। बाबू जी देख्या है, धोले गाडेगा धोले। भाई, मेरी सुन तू। हाँ माँ। बालक ने है ना, काबू तै बाहर चला जा ना, जब लगाम लगा देनी चाहिए। इसका ब्याह कर दे किते, और इसने किते नौकरी लवा दे, कमाओगा खाओगा ना, जब बेरा पट जाएगा। इब तो तेरी गोज तै, तेरे बाबू की गोज तै मौज ले रहा है। जिस दिन कोई चवन्नी है ना, पाइया दाल अपने पीसे की ल्याओगा ना, उस दिन इसने बेरा पटेगा, चीनी के भाव है और चाय पत्ती के भाव है। ठीक है? माँ, नौकरी तो मैं लगवा दूंगा, ब्याह की जिम्मेवारी तो थारी ए है। पहले तू नौकरी लवा दे मेरा बेटा, इसने काढ किते, ब्याह भी तो फिर आप कर देंगे। जो जिम्मेवारी पड़ेगी, नौकरी अपना आप पे लाग जाएगा। फिर कद पड़ेगी वो जिम्मेवारी? मन्ने ऐसा लगा है वो आवेगी ना, उसका भी हमने करना पड़ेगा। या तो दिख मैं तो अपने पीहर तै सूट ले आया करूंगी। लाग जाओ। हाँ, कह दे, साची कह दे, है ना, आंख में आंगली मार दी थारे। यो बड़ा छोरा, यो कत्ती जमा है ना, उस छोरे ने कहण नहीं देता जमा कुछ भी। कहण कोन्या, यो इब तो ठीक सै, इब आगा आगा उलाहने भी लेण लागेगा यो। मेरे तो नू जाडा चढ़ मन्ने गाम में छोड़ना पड़ता जी, अपने खेत में झुपड़ी गेरनी पड़ेगी। तू तो लिकड़ जागा, हम कित चले जावां, हमने तो आड़े पल्ले कर कर हांडना पड़ेगा। तो समझा लियो इसने कुकरे। अरे, के करण लाग रही? कुछ ना, रोटी बनाई है। तू भी लागी रहे, क्या है ना, क्या है? फिर काम तो करना ही पड़ेगा, काम बिना के कोई दूसरा थोड़ी न करके जागा। अक मेरे बराबरणी आ रही है, जब मेरी दुरानी आ रही है, वा काम में हाथ बटवा लेगी। कम से कम इसने ठूंठ ना ब्याह लोगे तो नू तो हो जाएगा कि काम तो बटवा लेगी। इसका के करना, यो काम बढ़ा के जांदा रहे है। दुरानी भी आ जाएगी। म्हारे बाबू धोरे बैठा था मैं, कहने लाग रहे थे, बोले, "इसने नौकरी लगवा दे, और किते इसके करम भाई रिश्ता रुश्ता खातर देख ले।" तो मैं नौकरी तो मैं लगवा दूंगा, बाकी रिश्ता थम ए देखोगे। फिर नौकरी का थोड़ी ब्याही जागी, इसका घर नहीं पा पंजे ना रुकते आग लगेगी। अरे सारी चीज रुक जाएंगी जब नकेल घलेगी ना गल इसके। बेरा कोनी अगली ना घणा कमा के खुआओगा या उजाड़ेगा। और एक बात बता दूं, कल बाबू ने बिजली का बिल दिया था, आज तक ना भरया अगला ने। कोई ना, ब्याह पाछे सारी जिम्मेवारी समझेगा। हाँ, पड़ जाएगी जिम्मेवारी। मैं के करया करदा, के मैं ना करया करदा? पे इतना थोड़ी ना है, सारी बात बतावा हमा कि ब्याह तो पहली लाग गया था यो नौकरी का, इसने भी तो देखना चाहिए, बालक थोड़ी रह रहा है यो, जो आवारापंती में हांडण लाग रहा। कितना आवारापंती? और बाबू खेत में एकला दुखी होया रहे, जब नौकरी ना लाग रहा तो खेत का तो करवा सका है। हम तो सारे धोला कपड़िया रवा है, छींट ना लागण देता कपड़े का। सारे गेल लागे रहो, बेरा कोनी सा के ऐब करे हो। गैल लागण हम तो आड़ै खा रहे हैं, कुत्ते हां बावले हो रहे हैं। तो सारा दिन इसके पाछा लागे रहा, हमने तो काम ही कोना, ठाली बैठी रहा हां। मन्ने तो इसा लागे है कि सवेरे जाऊं, सांझ नै आऊं, इसे का रागड़ चली जा है। मन्ने तो आज तक किसी ने फुट्टे मुंह भी मेरे तै नू ना कही, तेरा भाई नू चाल गलत। कोई बात ना, यो भी दिन आ जाएगा जब इससे पैड़ी चलेगा ना। के आ जाएगा? किमे ना होवे, शांति तै रहा करो, इसने भी रहने दिया करो। 24 घंटे इसका कान का फोन कोनी हटदा। हैं, और तीसरे दिन यो 1000 दिए, 2000 दिए, क्या बढ़ता है? हैं? तो इसकी कोई काम सर लगावंदा हो ना आदमी, नू तो दिखा भी 80 रुपया लगाया है। इसकी उम्र सै। हाँ, उम्र है तो रुपये उड़ाओगा, उम्र तो कमाण की भी है, कमांदा क्यों ना? कमाण लाग रहे, बाबू अलग कमाओ, मैं अलग कमाण लाग रहा, 1500 उड़ा दिए तो कितने जुल्म हो गया। अच्छा, हम सही हो, हम कमा कमा बावले होए रो। अरे एक एक रुपये नू तरसे जाओ, चल ठीक सै रहण दे, क्या ना एक दो रुपया खर्च करया। के तरस की, नू बता दे, क्या की कमी रहेगी? जावा हाँ, सासू बहू। क्यों बिचो फिर थमे? मैं लेना वो लिया करो। रड़ नू है छल गई, हम चलण लाग रहे। कर्जा सर थोड़ी सै। फिर कर्जा इस तरह बात करी जाओ तुम। तो कमाण की रास्ता आज के दिन तो बाबा की दया तै बढ़िया मेहर सै कि मैं दो आने अकाउंट में ही है, नू कोन लगी कोई मांगा है। चल ठीक सै, थारे तो समझाना और ऊँट रेल में चढ़ाना बराबर है। थारे की समझ में आवे? या बात है। अरे या बात ना याद राखियो, एक ना एक दिन इतना सर पर बिठाएड़ा, चाहे छोरी हो चाहे छोरा हो, लास्ट में पछताना पड़या करे। चल ठीक सै, रोटी बना ली? हाँ, बन रही है रोटी तो। ले लिया ना तो भूख नू मार देगी तू। हाँ, मैं तो जो काम की बात कर दूँ, थारी भूख मर जा है। कहण ते भी रही, आगे तो टाल कर दूंगी जब इतना ही बुरी लागूं तो। दोफारी के टाइम ने ना तो कोई ऑटो आवे, ना कोई बाइक बुइक आला आवे। नुए रहा गया तो लेट हो जूंगी। अजय थम थे के? मैं तो सोची बेरा नी कौन है, मैं नू कहूं थी, थम जाओ तो होए, मन्ने मार्केट लग छोड़ दियो ने। तो आ जाओ भाभी, आगे पूछण की बात सै। मार्केट में सवेरे सवेरे के लेण जाओ भाभी? मैं सोची ठंड शुरू होगी, किमे कपड़े लत्ते लियावां, किमे स्याल जर्सी। भाभी, जब मन्ने पहला बता दे ना, घर ते बैठा लिया उरे, उरे अड्डा पे धक्के खाण की बता के जरूरत थी तन्ने? तो तेरी माँ ते इतना डर लग गया है, मैं तो थारे बाहर आगे को भी लिकड़ू हूँ ना, तो भी कन्नी काटू हूँ। बेरा नी उसके दिमाग में के बड़ रहा है इसा? भाभी, मेरी माँ का तो दिमाग कैसा है, और वो भी बूढ़ा दिमाग हो रहा है बे। बाकी तेरे लग के कह दिया? मन्ने तो के कवे थी, कदे तो बिटोड़िया पे लड़ाई, कदे नाली पे, अर फिर बोलण का कोनी बेरा, मुंह आई भुंडी बोले है। इब तू नू बता, नू कै दिन चालेगा? अर मेरा तो तने बेरा है, मैं तो सुण्या करूँ, इतना सुण्या करूँ, अर नी पाछा गली ना बराबर तोल्या करूँ। के करा भाभी, इसी है मेरी माँ तो, बाकी तू दिमाग पर ना लिया कर घणी, अर कंदी हो तो मैं कह दूंगा। ना, ना, रहण दो, थम तो के कहोगे? अर एड बड़ी लुगाई ने समझाना भी गलत हो जाएगा। अर नू भी, मैं तो घणी सी माइंड पे ना लेती, बोल बाल का आप रह जी। चल छोड़ इन बातां ने तो, चल तने जूस प्या दूं। तो भाभी तेरी काकी है, अर काकी माँ वर्गी हूँ तो, अर जूस आली कहो तू, जूस तू के प्याओगी? जूस तो मैं प्याऊंगा। थोड़ा सा पड़ रही है, मैं खड़ा कर दूंगी। अर एक बेटी जा के ना बाजार में अर वा चुंदड़ी ल्या दे, जाड्डे आ गई या मुरझा जाएगी सारी ना। फिर माँ एक चुंदड़ी कोना, दो तीन ल्याणी पड़ेंगी, क्योंकि दो तीन गमला में ही है, सारियां नहीं उढ़ानी पड़ेंगी, नहीं तो सारी सूख जाएंगी। देवर दो वैसे, अर एक यार तीन चुंदड़ी ले आइए, ठीक सै? चल ठीक सै, ले आऊंगी। इतनी बार बाबू आ गया। उरे ना एक बार काम सै थोड़ा। अच्छा, जा बेटी, तू चाय बना ले। ठीक सै, बनाऊँ माँ। हाँ बोल, के कथा? दे पैसे क्यूकर टांग राखे सै खाट में? फालतू हो रहे हैं थारे, मन माँ उठे घसवे जो हो। घसोण की कोना, सिलेंडर के देणे थे, वो सिलेंडर आला आज आया कोन्या। अच्छा। हाँ, ये फिर मन्ने आड़े खाट में टांग दी मेरी जान में तो। उन्होंने कहूँ था, और रिश्ते कहूँ था। हाँ। मेरे अच्छे देख पसंद हुआ छोरी। अच्छा। और उन्होंने फोटो गेरे मेरे फोन में अपने, देख देख जो थारे पसंद होते इन्हें कर दियो एक बार में। देख। सुथरी है छोरी, और के राम ने लूटेगा? हैं? देखिए। दिखा ले, उससे भी दिखा लिए। फिर मैं कह दूँ उन तक भाई। अरे उस तक के दिखानी है? हाँ भरनी सै। ऊपर का होकै थोड़ी ना जागा। और रिश्ता तो हमने करणा है। उसकी तसल्ली सै के? वो तड़कै नाट के खड़्या हो जाए, मैं हाँ भर दूँ, अगले की बेइज्जती, मेरी बेइज्जती। अच्छा, फिर इतना ऊंचा क्यों बोल रहा है? कर लूंगी मैं जिकरा, और दिखा दूंगी फोटो। हाँ, दिखा दिए, बहू तै भी दिखा दिए। एक बात बता। हाँ। घर बार किसा की है? बढ़िया घर बार सै, जिद्दे मन्नै हाँ भरी सै, इसा कुछ हुआ तो मैं क्यां नै हाँ भरूं था? ठीक सै, मैं सोचूं थी अपणा ब्याह थ्या कै एक खड़वासी करां, और जै इसकै पसंद आ जाए ना, तो एक टूम छल्ली भी करवाणी पड़ेंगी। वो तो करवा देंगे, यो हाँ भर ले तो पैंडा छूट जाए, किते धंधा सिर लाग जाए, काम लाग जाए किते करण, ना तो यो कोन्या करे किमे भी। सारी हाण ना बाळक के पाछै नहीं लाग्या करते, बाळक नै समझाया करै प्यार तै, ठीक है? इब या उम्र ना रह री अक डंडे लेकै इनके पाछै भाजांगे। तो तौलिया गेर दूं इसके पायां में, और कुकर समझाया करे, तू तो सारी हाण समझा के देख लिया मन्नै तो यो। मैं सुथरी तरियां बात कर लूंगी ना, तेरै जब भी पतंगे लाग गए हैं, और भूंडी तो भूंडी लाग गए हैं तन्नै। हाँ, मेरे तो लाग गए हैं, बावळा कुत्ते नै पाड़ राख्या हूँ। बताऊं, इस उम्र में बाळक तै घणा दाब देणा ठीक ना होती। अपणा प्यार तै समझा देंगे, और मैं कर लूंगी आज जिकरा, और यो फोटो दिखा कै ना बूझ भी लूंगी उसके मन तन की, अक उसके दिमाग में के चाल रहा है। हाँ, तो मन्नै बेरा द्यो के अपणा पाड़ पूड़ कै अगले तै कहूँ। ठीक। अब अपणा देख के कोई दिन बाड़ी सुथरा सा और पूछ ले बामण बूमण तै, कर दें एक और ना हुआ। फारिग हो आपां भी अपणी जवाबदारी फारिग तो होए जावांगे, जी सा आ जाएगा, गंगा जी में जोब होए जाएंगे। एक बार हरिद्वार तो चालांगे, ई छोरे नै ब्याह कै, और एक बार हरिद्वार चालांगे नहाण। गाम बस्या कोन्या, मोड्डे पै ले फिरगे। अरे ब्याह तो लेण दे, पाछै गोते मारी किते तन्नै जाणा सै। और सही बताऊं, गंगा जी तो जब मन में हो सै अपणे, जी आत्मा साफ हो ना, सब किमे उरै धुल ज्या है, और उठै के बता पाप धुवै सै। तेरा घणा ए जी करे, तो जित्तू आळे जोहड़ में गोते मारिए दो। ये फालतू बात करणी छोड़ दे, ठीक है? दो पीसे इसनै किते लाणे होए ना, और इसकै पतंगे लागे ना, मेरा तो गंगा जी भी आड़ै सै, जमना जी भी आड़ै सै, मैं तो सारे आड़ बगड़ में नहा लूंगी, एक बाल्टी भर के सीळे पाणी की। बस। तू राजी रह, तू ना चालिए। चिच्चड़ है तू चिच्चड़ पीस्यां का, कुंडली मार के बैठ जा उन पे, तो कोई बरतै ना गा। नुए ना कमाए जा, एडी तै लेकर चोटी तक पसीना आवै सै कमांदे आणी। सबनै बेरा है और सब कमावैं हैं, न्यारा कोई काम करता हो तो बता दे। हाँ, ठीक है। तेरे तै कहूँ, जित चाल खेत कान्या, जित तेरे कदे पाछा दुखण लाग जा, कदे तेरे खुर दुखण लाग जा सै। एक दिन दो दिन उठ करके देख खेत में, आंख पीली नहीं हो जाए तो। हाँ, तू रह्या करणिया, एक का होया कर घर में, सारे जाम तान नहीं बाज्या करती। हाँ, मेरा ए खून अच्छा लागे थमनै, पी लियो साळां नै, काढ के बेच आओ इसनै, भर जात को। ए अजय, अजय रे, बेरा ना कड़ै गड़ रह्या सै, जाके देखूं मैं एक बार। हाँ, दिखा लियो फोटो फाटो, अगले तै बेरा देणा है फिर। ठीक है। ओढ़ाणा है, देख ले, सारी हाण अपणी बचाए जाएंगे। अरे, पाछै कर लिए बात, आजा, तन्नै एक इसी बढ़िया चीज दिखाऊंगी। इसी के चीज दिखाओगी माँ? बैठ। के हो गया माँ इसा? देख, या छोरी बता किसी है? छोरियां बरगी छोरी माँ, के करणा है? तेरा बाबू देख के आया है तेरे खातर। किसी लगी? देख। सुथरी है माँ छोरी तो। सही नहीं है? हाँ, देखिए, कति लांबी लांबी, पतली पतली, सुथरी है। फिर के करोगे तम माँ, सुथरी है तो? ब्याह कोन्या करवांदा के तू? मैं कोन करवांदा ब्याह भी। देख ले बाण। हाँ, सर में खड़े कर ले म्हारै तू, ब्याह क्यों ना करवाओगा? इब सुथरी छोरी मुश्किल तै मिली है, कर ले इब, के बता के आंट। बात सुन। खड़े आली कौन सी बात होगी भाभी? अरे तेरे मन में और आ गया मैं। तेरे मन में और किमे हो तो बा बता दे। कदे मैं रिश्ता करूँ और तू और किसे नै बता। हाँ, और किमे कोनी। और बाकी रिश्ता वाली बात रही, ब्याह तो ओड़े करूंगा जड़े ताम ही चाहोगे। बस तो। बस तो फिर लियो माँ, राजी हाँ। राजी है? देख। ऐसे दे ना, अक हाँ राजी हूँ। बेबे। नू बेरा ना के नकेल घल जाएगी, आए पाछै तो मन्नै किते आप बाहर भीतर जाण ना देगी, इब तो इसके पांख खुल रही हैं। हाँ तो फिर यो ए काम करण ताईं तो है, यो ए काम करण ताईं नकेल घालूं सूं। माँ। हाँ। के राजी हो रहे हो? अरे राजी के हो रही हूँ, देख फोटो देख। सही छोरी माँ, किसकी है? छोरी तो सै दूसरे गाम की। अच्छा। पर हम बहू बनाणा चाहवां हाँ। अच्छा। अरे भाभी, नू कह नकेल घाल लांगे, जो तो हमने बेल मारेगी मेरे। भाई सही है। अरे माँ, सोहणी है देख। हाँ, सोहणी है ना। अजय के पसंद आई कि नहीं? इसका के है? यो अपनी शक्ल तो देख लो शीशे में पहले। बता दिए भाई। यहाँ तो शक्ल ना माँ, मेरे में के रहा है। देख ले बेबे। तो सुथरी है छोरी। हाँ, देख भाई, या बात कहनी पड़ेगी। तू 18 सै या 21 सै। ये तो ले सोचना हो तो हमने सोच सको हो। बूझ लिए माँ इसतै, कदे वो सोमबीर की ढाल फिर ताने मारे यो पाछे। बूझणा के लाग रहा है, अगला कहण लाग रहा। क्या तुम्हारा सोमबीर कौन सा छैल है? उसते भी सुथरी बहू आ रही है, खुद खड़ा है, उसका गैल ना भुंडा भुंडा लाग गए। उसका मन तो बूझ के देख। हाँ, मन तो बूझ। अरे फिर भाई आया पाछे तो कड़ै जगावै कबाड़ नै। या बात तो ठीक है। सही कह है माँ, या बात तो। हाँ। मेरा माँ जी तो बोलो। ए बेटी, मैं तो न्यू कहूँ हूँ, अपना सुथरी तरियां बस जाओ, अपने जयराम जी की हुआ। सही है माँ। हैं? लग गए इसका मुंह ते, इसका ना कदी पसंद है छोरी यार, बाबू। हाँ। तो कह दिए पक्की करा होगा। हाँ, पक्की। वो तो तेरा बाबू न्यू कह रहा था, अक मेरे तो आ रही है समझ में, अर तू एक बार छोरे ने दिखा ले, कदे पाछे वो एंटन करे ना। तो भाई किमे बात हो ना, इब्बे बता दिए। देख, ये रिश्ते नाते हैं ना, एक बार जुबान दिया पाछे, पाछे नहीं हट्या करे। सही बात है। तो फिर ये बार बार बताने की बात सही माँ, कह दिया जदे। ए माँ, तामी करोगे ओड़े होगा। ठीक सै। अगला दिन पूछ ले बस, बस सावा कढवा लूंगा, थाम भी कढवा ले, राम भी आड़ा पंडित तै पूछ लेंगे। हाँ, ठीक है। ना ठीक सै। हाँ, तू बोल। माँ, मैं भी 2-3 दिन खातर बाहर जाऊँ हूँ, और आया ना जागा मेरे तो। 2-3 दिन बाहर अचानक के काम आ गया? के बात होगी? कंपनी की वजह से जाना पड़ा, कंपनी भेजा है। ना बेटा, जिते जाना हो ना, सुथरी तरिया जा, काम धंधा है बेबे, काम खातर तो बाहर भी जाना पड़ेगा। अरे तो पर अपना ध्यान रखिए, तू इसा है ना कट्टू। ध्यान तो रखूंगा माँ, और कंपनी में बोल दूंगा, बॉस ने भी पीएफ वगैरह सारा कटवा लूंगा। न्यू ने इसके 70 खर्चे हैं, मन्ने बेरा है। इसने भी ले जान, 2-3 दिन हांड्या होगी। माँ, माँ, एक दिन में बेरा लाग जाएगा, घर ने भी ना जान देते, घर का काम कौन करेगा? मेरी खुशी बर्दाश्त कोनी होंदी किधर है। देख लिया बेबे, देख ले इसके काम है। 3-4 दिन तो सुख तै रह लूंगा। अच्छा, इसी बहू ना सै, कदे नहीं सोचता हो, जा तो बेटा कर ले तू तैयारी। पैकिंग कर दे मेरी। आजा। वो बाबू तै कह दिए, माँ फोन करके पूछ लेंगे एक बार। कह दूंगी बेटी। बेटा, भगवान की कसम, मेरे तो घणी पसंद आई। अपना करवा ले ब्याह, इसे मौके रोज रोज ना मिल्या करते, ठीक है? और सुथरी है, और एक बता गाल में रुक्का पट्टेगा। तो मेरे गैल के बतलाओ, ये मेरे बाबू गैल बतला कर इसी बात माँ। के हो गया? क्यां तै फोन पे फोन करण लाग रहा था? फोन पे के ममता, मैं बताऊं कितना है, एक समस्या है। समस्या? के हो गया? देख, घुमा फिरा के तो मैं कहंदा कोनी। म्हारे घर क्यां ने रिश्ता कर दिया मेरा। अर देख, अपन साथ में रहा करदे, प्यार करया करदे, सही है। अर देख, तन्ने भी तेरा घर बसा रख्या है, अर घर तो देख मन्ने भी बसाना पड़ेगा। प्यार करया करते का के मतलब है? प्यार करां हां, our new क्यूकर तू मन्ने धोखा दे सकै है? यार, प्यार तो करां हां, या तो बात मान ली। फिर तन्ने तेरा घर बसा रख्या, घर तो मन्ने भी बसाना पड़ता होगा। अच्छा, आज तन्ने घर दिखण लग गया, सही करया। बेरा मन्ने, सारा देश एक जिसा हुआ है, अर उनमें ते एक तू लिकड़या। फिर घर तो यार तन्ने कोनी बसा रख्या? फिर? मन्ने कहण लाग रही तू। मेरा तो पहला तै बस रहा था, मन्ने कौन सा तेरे ती प्यार में पागल कर कर उसके पाछे ढूंढ बसाया है। तो फिर मैं के करूं यार, घर क्यां ने कर दिया रिश्ता। अर ज्यां तो मैं तन्ने धोखा में कोनी रखना चाहूँ था, मैं सारी बात धोरे बैठ के बतावांगे, ज्यां तो फोन पे कोनी बताई मन्ने। धोरे बैठ के जमा सुथरी बताई, है ना? कती भी कोनी सोच्या, जड़े तेरी माँ ने कह दिया, तेरे बाबू ने कह दिया, तन्ने फट देसी हाँ भर ली। तन्ने मेरे खातर कोनी सोच्या, अब उसका के होगा? तो फिर यार, ब्याह तो होना ही था एक दिन। सही है, करो अपनी मर्जी, मैं ना नाटूं, जो तन्ने अच्छा लगे ना, वो कर तू। यार ममता, अच्छा लगने वाली कौन सी बात आएगी इसमें? अच्छा, सोच के देख, जे यो ए मैं तेरे गैल करूँ ए, तो तेरे किसा दर्द होता? यार, तू तो सारी उल्टी लेगी पड़ा बातां ने। ठीक सै, जे तेरे भी मन में आ रही है कि तन्ने घर बसाना है, तो सही है, कर ले ब्याह, जरूरी है। तन्ने भी बहू चाहिए और तेरे माँ बाप ने भी बहू चाहिए। देख ममता, अगर तू दूसरा गाम की होंदी और ब्याह ना राखी होंदी, फिर भी मैं घरां कह दूँ रे। इब नू बता, चीज तो सारी चाहिए है, और माँ बाप करे है ना, वो गलत कोनी करया करते। और आपां नू कितने दिन रह लेंगे? चलो, ठीक सै ममता। कोई बात। और अपना ध्यान रखिए, क्यों इब रोज की रोज है ना, मिलना जुलना भी अच्छा कोनी रहूगा अपना। कोई बात कोनी। तो आप करो जो काम है, पर थोड़ा ध्यान रखिए अपना भी है। तो तुम बुरा तो कोनी मानियोगी ममता मेरी बातां का? किसी बात करे है, जिद मैं तन्ने नहीं समझूंगी तो और कौन समझेगा? चलो। कोई बात कोनी। ठीक है, नाराज ना होइए। ना। ठीक है फिर, हैं? जो सोच्या था, वो तो कोनी बण्या नू। जो मन्नै उस बुढ़ड़ी तै मेरा बदला लेणा है, वो तो ना पूरा होगा नू, किमे तो करणा पड़ेगा। अरे मन्नै आइए भाई, देख लूंगा, दिखा छोरा ब्याह कोन जा थारे बिना। देखी थारी मरोड़ी सी। ए, कितनी इनकी मेर कर लो ना, शर्म ना आंदी जमा ए। मन्नै आइए भाई, देख लूंगा, दिखा आवेगी कि ना बहू म्हारे। देखूंगा, दिखा बहू आवेगी कि ना म्हारे। के बात होगी? शांति तो शांति। अरे शांति के, वो रामफल है, वो धनपत है रे। मरोड़ करे बैठे हैं, नू बोले देख लेंगे, इसा तरह ब्याह करनी है ना। माँ थारे बरगे कुतरू घणे हांडे सै, मैं जीऊँ सूं इब आप ब्याह ल्याऊंगा अपणे नै। देख, छोरे का तेल चढ़ाया, जब उनके हाथ पां जोड़ जोड़ ल्याई, ठीक है, आज तारण का टेम आया, कह आई, हाथ पां इब भी जोड़ आई, इब ना आओ तो बता किसने पकड़ पकड़ के ल्याऊंगी मैं? मरण दे किसे धोरै मन्नै जा, अपणा बहू सवा कर देगी नेग टेला। करवाए नेग टेला, फिर हम भी वार हो सै, जाणा भी सै। एक बहू के नेग टेले कर लेगी, न्यू बता दे ना मन्नै। अर जिसकै बहू ना होंदी, कुणबा ना होंदा, वो भी ब्याह के ल्यावै सै, वो भी करते होंगे। अर तेरे तो सै या बहू करण आली। ठीक सै, फिर इतना ऊंचा क्यों बोला है? हांडी का छोबर उली बतारण लग रहा। हाँ, तो सारी जणी करवाए थे, फिर लेट हो, हमने भी जाणा आगे नै। करवाऊं हूँ। करवा ले तावली। गाड़ी आले ते कह आया। मत पाए जावांगे, पाए जावांगे रे, बेहूदी रांड, किसी बात करे सै? तेरे ससुराली ते कितनी ए कह ले, और बिना लड़े बिना लेके जा था मैं इसने। सारी हाण बे, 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 बे लागी रहेगी, बेरा नी के। और किमे सुणन का मन में रह जा तेरा सारी हाण। फिर नू कहेगी, बोल ले सै। हाँ माँ, आगी के चाची और? कोन्या आवे। क्यों? थोपड़े सुजाए पड़े हैं। इब तेरा बाबू भी लड़ कै आया होण गेल्या। मेरी बात सुण बेटी, हो रहा है, सोण सामण क्यों नाक मरवावे है? अपणा तेल तारणा है, अपणा तार तुर दे। न्यू कहा करो, ओले भोले राम सोले। फिर माँ तेल चढ़ाण भी तो आई थी, तो तारण भी आ जाएंगी के उनके अगले की मर्जी बेबे, आऊंगी तो आ जाएंगी, ना आऊंगी तो ना सही। जिसे वो म्हारा आई है, इसे हम उनका चले जाएंगे, तो अदले का बदला है। कोई बात ना माँ, ना आण द्यो, अगर वह ना आऊंगी, के म्हारा का ब्याह कोनी होगा के? ये वह न्यू सोचे है, वा कहावत सुणी है, अक जेठ का भरोसा बेटी जाम राखी है। उनका तो न्यू सै, अक थारे बिना कोई तिल तारणिया सै कोन्या। छोरा न्यू बैठा रहेगा, बरात भी ना चढ़ेगी। जा तू न्यू कर, वा थाली ठा ल्या और अपणा तार ले तेल। थाली तो मैंने तैयार करके धर राखी, मैं बस तो आ फिर क्या की बाट देखणी है? चलो फिर, क्यों? भोले भोले राम सोले। जाडा हो जाएगा फिर, यो भी तो न्यू हर टाइम तो ना लेगा। ये तेलण तेल तार दे बेटी, तू भी ओले काम करण लाग। भूल गई माँ, मन्नै के बेरा। ये तेलण तेल म्हारे रे चमेली का तेल सै। किसियां की सै होटलिया भाई, किसियां नै तेल उतारिया। ए करण की सै होटलिया भाई, सुनीता नै तेल उतारिया। के ये तेलण तेल म्हारे रे चमेली का तेल सै। किसियां की सै दिए होटलिया भाई, किसियां नै तेल। चल बेटा, छींक माखी उठण तै पहले अपणा नहा ले। फोन पाछे सुण लिए, सारे दिन फोनां पे लाग्या रहेगा। कित जागा? अरे बाथरूम न्यून सै। रुक जा माँ, वो फोन आ रहे होंगे, कर लेण दो बात। जा एक तौलिया और ले दे, धर दे तौलिया ले। तौलिया तो वो रहा, देख, धर आओ। इसने सारी बात कह के आया था, इब इसी के दिक्कत होगी। हेलो। हेलो। हाँ ममता। होगी घोड़ी चढ़ण की तैयारी? या तो होणी ए थी। मैं घणा राजी हो रहा। ना, राजी तो के रहे हाँ। के कहो थी बता? कहूँ थी के? कड़े ल्या के उठाओ मेरी सौकण ने। सौकण ने? हाँ। यार, सारी बात तो तन्ने बता गया था। हाँ, तो बता गया था, मैं कद नाटू हूँ, पर मन्ने भी बेरा पट्या है कि मैं तेरे बच्चे की माँ बनण आली हूँ। बच्चे की माँ? के बोलण लाग रही ममता? मैं सही बोलण लाग रही हूँ, और मन्ने सिर्फ तेरे ती बताण खातर फोन करया है, क्योंकि घर तो मेरा भी उजड़ेगा। और जै मैं तड़के तेरा बारणा आके बैठ गई ना, तो नू सोच लिए कि जिसने ब्याह के लिया होगा, उसने क्यां में बाड़ेगा। तो तू कित सै इबे? तो नू कर, तू बाहर आ जा, मैं आऊँ हूँ। ठीक सै, आ जा। ठीक सै। इब के करया जावे? जै इब उरे तै बिग्या तो घर के सौ सवाल पूछेंगे, अर जै ना गया तो या आ जाएगी, जिंदगी खराब हो जाएगी। चालण में फायदा है। आ गया। यार, के बात सही है? बात क्या हुआ थी? जो कुछ था वो मन्ने तेरे फोन पे बता दिया। यार, एक बात बता ममता, तन्ने बुलाया की रिश्ता होंदे स्पेशल, सारी बुलाया की स्पेशल कही थी। तो मन्ने भी ना बेरा था। अर उस दिन मन्ने कही थी कि तू अपनी जिंदगी जी ले, मन्ने कोई दिक्कत कोनी। लेकिन इब मैं कित जाऊं, मैं इसने कड़े छोड़ के आऊं? तो फिर दो ही चार दिन में हो गया के सारा काम यो? चलो कोई बात ना ममता, अर ऊं भी रिश्ता होया था, ब्याह की तो को ल्याए हाँ। अगर वा उरे आ जे रे, अर फिर इस बात का बेरा पाट रे ना, फिर दो तरफ तो बदनामी हो रे। अर इब तो ठीक हो गया, तन्ने पहला बता दी मेरे लग। नू भी बीच रास्ता में तन्ने कुकर छोड़ सकूं ममता मैं? प्यार करया है तेरे तै, अर जै आज तेरा साथ अगर मैं नहीं दूंगा ना, तो तन्ने के घर के छोड़ देंगे? जिद्दे तो मन्ने तेरे ते बुलाया है, जब उसने बेरा पट गया ना अक या बात है, वो तो मन्ने काट के दाब देगा। चल छोड़ सारी बातां नै इब, नू बता तू मन्ने, इब के सॉल्यूशन हो सके है, के करां इब? जै इब आपां इस हाल में जै इस गाम में रह गए, तो भी ठीक कोनी। ना तो तेरा परिवार तन्ने जीण देगा, अर ना मेरा परिवार मन्ने जीण देगा। एक काम कर, आपां यो गाम छोड़ के चलना। तो फिर ममता, छोड़ना था ना, तो पहला बताया तो दे रे, मैं सामान ठा ल्याऊं, देखी चप्पल चप्पल पहर के आ रहा हूँ मैं। जे एक दूसरे के गेली आं ना, तो सब कुछ बन जाएगा। अर के चप्पल, अर के कपड़े, सब कुछ ठीक सै। तू चाल। चलो, जुकर तेरी खुशी है ना, उसे में ममता मेरी खुशी है। ये मैंने शुरू वाले दिन कह दी थी। ठीक सै। चलो। चल। अरे क्यों ढील कर रहे सो? हो लिया तैयार वो? ए सुनीता। बेरा ना भाई, थारी भी पचोल सै। कर लिए रास्ते भाई। सही कोना जे तो। सही कोना? कित जा रहा सै तू? मैं तो के मना कह के गया। ये फोन में लग देख ले। तू किते गया भी होगा, मैं मुंह ना बता के गया। बाबू। हाँ भाई। किस टाइम जाओगे? कित जा रहा हो? उसका बेरा सै, किते अता पता सै कि ना? करड़ा काम कर गया बाबू तो। करड़ा काम करे, किमें होया भी होगा? होया के, रविंद्र वाली बहू ने लेके भाज गया वो। हैं? हाँ माँ। रविंद्र आया था, मेरे तो मारण चढ़ गया बल्कि वो। अर बोले, तेरा भाई ने यो गलत काम करया। झूठ बोल रहा है रविंद्र। वो चढ़ा है, तन्ने बेरा हमारी मारी। झूठ कोनी बोलता माँ, FIR कटवा दी उसने। देख लिए। अच्छी बात बोली, हाँ। नू रोया करता मैं सारी हाण नै। और समझा लो इसने, समझा लो इसने। कर गया बहुत बढ़िया, नाम रोशन कर गया म्हारा तो। सारा पर्चे टंगवा गया, अक सै इनकी इज्जत है। काम की काम में यो काम तो बाबू, उसने तो महसूस ना होने दिया, सारे रंग चाल लगाए हैं। एक बार थोड़ा बहुत इन्हों ना बेरा लग गया कि यो कांड करेगा। जित्ते तू भी उसने सर पर बैठा रहा था, कदे मैं उसको बोलण नहीं दिया, अगले मैं धमकाण नहीं दिया एक दिन भी। तो के करूं बाबू, छोटा भाई था। हो गया छोटा भाई भी, कै मण का बीघा कट गया, के मुंह लेके निकलूं बाहर ने? सै कोई जवाब, अगले तै के जवाब दूं? माँ। हाँ, इब करे जा डिठपंग, पड़ी रहे। तो बाबू इसमें माँ की जवाब देंगे। इज्जत के कति घंटे बोले। छोरी वाला ने क्या जवाब देंगे? दे तो गया जवाब, के जवाब देना सै? वो इस बाद के जवाब देगा यो? अरे फोन मिला के देखिए एक बार। माँ। कोन्या मिलता, बंद बोल रहा, समय फूकण लाग रहा था फोन ने। तो कम से कम म्हारा मुंह माथा तो फूक देंदा। तो दूसरा गाम की हो तो भी इसने लिया वहाँ, ये ब्याही था, इन्हें लेके गया तो इसमें बट्टा लग गया ना बाबू। लाग लिया है तो इतनी सोचत है बालक, तो इसे काम में ना करें। उन्हें जमा बाप की इज्जत का बेरा हो, उनकी क्या इज्जत हो सै, तो इसे काम करे के? माँ, ये रोण से के फायदा है? अरे देख ले लोग, छोरी छोरी रोवै सै, छोरी सै, सिवासण हो जा तो काला मुंह करवा जाए, ये तो रिंगटा करवा गया छोरे छोरे समेत तो। अरे वो लुगाई पहले दिक्कत ही थी, पर न्यू ना बेरा मेरे घर में फटकी गेरेगी वा। मैं ज्यादा कहा करती उससे दूर रहो, देख ले कर गई ना कांड। माँ, हम तो दूर थे, हमने के बेरा, यो दाखदा में तो मन ना बेरा लाग्या। उसने क्यों रोवै सै तू, तेरे लाल ने रो ले ना, यो के घाट था? अरे उन्ने जरूर बदला काढ्या मेरे ते। तो यो गू खा था सुसरा, नाज कोनी खा था के? इसने कोनी दिखा था मेरे माँ बाप की इज्जत के सै? तो बाबू, इब उन्ने फिर फिर के भीतर जाणा सै और के सै? बाबू, हमने गलती थोड़ी ना करी, गलती तो उसने करी, भुगतेगा यो परिवार है। और मेरी सुन ले, मेरे खातर मर गया हुआ आज तै, इस घर के दरवाजे बंद हैं हमेशा खातर। समझ गई? जिस बालक ने अपना माँ बाप का नहीं बेरा हो, उनकी के इज्जत सै समाज में, के उठ बैठ सै, मर गया मेरे खातर। एक बार भी ना बेरा पटण दिया, एक बार भी। मुंह तै न्यू नहीं आई कि ना यो काम मैं ना करूं। और हमने फिर क्यूकर ना भरोसा करा उस बालक पर, न्यू तो बता दे एक बार। कर लिया, मन्ने तो बेरा था ना। अक इस उम्र में बालक बिगड़्या करे, जिस उम्र में थम सेह देण लाग रहे उससे। ना तन्ने कदे मेरी मानी, ना इसने कदे मानी। झुकाए जाओ सिर ने, इब रो लो। इब के करां बाबू? के करना है भाई? परंतु वो थाने में बैठे हैं। बस माँ, संभाल अपना आप ने। चलना पड़ेगा थाने में, मरना पड़ेगा आपां ने, और के सै? चलो, एक तो उड़ै फोन कर देवां भाई, यो बात होगी, हैं, और फिर चलो थाने में चल लांगे। और संभाल लिए माँ ने तू। के संभालना लाग रहा है बे? माँ। अरे, मन्ने ना सोची थी सुनीता, वो न्यू करेगा। ना मैं यो पवाड़ा ना रचूं है। मन्ने न्यू भी बूझी मगर कि वो बात हो तो बता दे। और माँ के बूझा करे, न्यू तो बता दो मन्ने कोई। माँ, थम थारी जगह पर सही हो, ठीक है, उसने जो करना था ना, वो कर गया। सही कोन्या, उसने बहुत गलत करया कि माँ की आत्मा दुखाई है उसने। एक बाप की पगड़ी की इज्जत उसने बेरा के हुआ है। अरे गाम में ऊंची गर्दन करके चाल्या करदा बाबू। आज दो आदमी में बोलण जोगा कोनी रहोगा कि तू भी बोल रहा है, तेरा छोरा नू नू। माँ, कोई बात ना, गए हैं ना बाबू, और कुछ तो होएगा, के बेरा उल्टा आ जाएगा। रो ना, चलो आराम कर ले फिर बैठ। कुछ ना हो सुनीता, कुछ ना हो बेटी।